इन दिनों में हमरे जानिला जे पश्चिम बंगाल में जे दुआरे सरकार जे प्रकल्प चलत है, दुआरे सरकार जगह जगह में जाए के सरकार कर द्वारा अलग अलग तरह का जे सर्टिफिकेट में बनाल जाते, अलग अलग प्रकल्प चलाल जाते, से कि हमरे जाने थी। और खास करके, विशेष करके हमरे मैंने बगानी क्षेत्र कर बात करो तो बगानी क्षेत्र में, डुअर्स में और पूरे पश्चिम बंगाल में जहाँ जहाँ एसटी मना है उमन कर, लेकिन जे लक्ष्मी भंडार के कहल जाए, ओकर में 1000 रुपया जे एसटी मन के मिले, इके लेके फॉर्म भी भरल जाते। लेकिन एगो समस्या एकर में बहुत ज़्यादा देखे के लिए मिलत है जे एसटी सर्टिफिकेट के लेके। का महिला मन कर बीच में एसटी सर्टिफिकेट आहे? आज बगानी क्षेत्र में बात करो हमरे मने तो डुअर्स तराई क्षेत्र में कोई भी महिला मने इतना जागरूक न खाए जे उमन जगह एसटी सर्टिफिकेट होवी। और जे कारण से बहुत सारा महिला मन के एसटी होते हुए भी, उमने ट्राइबल होते हुए भी जनरल कैटेगरी में उमन के भरे पड़ते। और जनरल में जैसे कि हमरे मन जाइला, 500 रुपया करके जनरल मन के मिली और जे एसटी है उमन के 1000 रुपये के मिले। तो बहुत सारा महिला मन का कहना ये है कि जे उमन एसटी होते हुए भी जनरल में काले भर पाए, उमन के सही न्याय काले नहीं मिलते? ये दुआरे सरकार में जो लक्ष्मी भंडार जो भरल जाते, इस साल में, इस समय में जे लक्ष्मी भंडार के लेके बहुत ही ज़्यादा चर्चा में है। और ई विषय के लेके अलग अलग जगह में हमरे मन देखे के लिए भी मिलक जे अलग अलग जगह में जाए के मैंने बीडीओ के भी ज्ञापन सौंपल, साथ ही ब्लॉक प्रेसिडेंट मन के भी, जे तृणमूल कर ब्लॉक प्रेसिडेंट मन आके उमन के भी ज्ञापन सौंपल के, नेता मन के ज्ञापन सौंपल जाते जे ई जे समस्या जे आए है जे सर्टिफिकेट के लेके, ई पहले क्लियर हो। काली कि सर्टिफिकेट नहीं होए कर वजह से बहुत सारा आदमी मने ई सारे चीज़ों से, ई जे लाभ उठाए के चाहिए, एकर से वंचित हो जाते हैं। एसटी तो बात है। सामने भाई मन जे बुक लगा हम तो वहाँ पूछली कि एसटी से एसटी के लगी का करल जाए, तो कहलक कि वहाँ यहाँ कोनो ऑनलाइन करत है होले दुकान में जाके ऑनलाइन करवाई के फिर फॉर्म बनाए के यहाँ जमा देवा जाए। तो पता ना है, लेकिन जैसे जे भाई मन कहत हम से हिसाब से मैं कहत हूँ। जैसे कि मैं पूछ लो कि एसटी के लगी का करल जाए, तो ऑनलाइन के यहाँ फॉर्म जमा देवा जाए। अच्छा, रौरे माने जनरल में भी तो भरल से, तो ई कर ले काले नहीं भरत हवले? जनरल तो हमें के लिए ना लगे, नहीं, एसटी में ही चले, एसटी के ही। तो इकर में तो 500 रुपये करके मिली भी कहा था जनरल में, तो उके बाहर रख सकल रौरे। हमें तो एसटी है कि तो कैसे जनरल में? मतलब एसटी में भरा। इकर लेकिन जब हमरे मने गेली नागराकाटा क्षेत्र में, नागराकाटा क्षेत्र कर जे नवनिर्वाचित जे आहे ब्लॉक प्रेसिडेंट संजय कुजूर कर पास में भी गेली और साथ ही साथ मंत्री जी हकाई बोले चिक बड़ाई, उमन कर बीच में भी जाए के हमरे मने ये बात के रख ली, तो उमन का कहलाई, ये विषय का हमें थोड़े देखो। सबसे पहले डुअर्स तक के मोर बहुत बड़ा नमस्कार। इकर बारे में मोके बहुत कोई एसटी एससी सेल बटले बा अंचल बटले बहुत कंप्लेन मनालक कि ऐसे प्रॉब्लम होते, तो मैं ऑलरेडी वीडियो से इकर बारे में बात कर लो। तो जे समस्या होत रहे एसटी सर्टिफिकेट बनाए के लिए, से समस्या के मोटा मोटी हम एक दूर करे के रास्ता में लेके आली। और मोर जितना भी छोड़ा मन है, एसटी सी सेल पर छोड़ा मन, मन कायल से एक कैम्प करत है कि हमार विशेष करके चाय बगान कर आदमी मन के एसटी सर्टिफिकेट बनाए के लिए मन कैम्प करके हमार छोड़ा मन बनवाए देवे सर्टिफिकेट और सर्टिफिकेट विदिन एक सप्ताह में मन के इशू कर देवे। और हमारे के द्वारे सरकार शायद 15 सितंबर तक आए, ठीक है, 15 सितंबर तक आए, तो अगर एक सप्ताह में हमारे सर्टिफिकेट मिल जाते हले उमन ओके अप्लाई करे सकें। तो इन दिनों में सुने के लिए मिला था कि जे मन के एसटी सर्टिफिकेट नहीं खे वो मन के 500 रुपया करके भरल जाए, मतलब 500 रुपया करके मिली। जे मन के एसटी सर्टिफिकेट सर्टिफिकेट न के उमन जनरल के रूप में भरे सकें, 500 रुपया मिली, तो उमन एसटी होते हुए भी इसन काले करना? ई नॉलेज मोर ठीक ना के और मैं एज ए पर्सन मैं होए भी नहीं देबो के, काले कि मोर एसटी एसटी कर ही दर्जा मिली के। सरकार का करते? इकर ले एखन जैसे द्वारे माने हमरे के द्वारे द्वारे जे माने कैम्प जे बैठक लाई है, वहाँ मेनली हमरे कर जे हमरे मन का जा जे भी समस्या है, जैसे एसटी सर्टिफिकेट हो कि वह राशन कार्ड करो कि हेल्थ कार्ड करो, इस सब समस्या का समाधान करे के लिए आज पश्चिम बंगाल सरकार के द्वारा आज द्वारे द्वारे सरकार आज प्रत्येक पूरा गोटा वेस्ट बंगाल में होए के लाई है। आज सबसे मैं धन्यवाद देबो हमरे कर माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के कि सच में आज हमरे मन का जे एसटी आर एससी आर जनरल कि पूरा भारतवर्ष कर इतिहास में ये पहला पन्ना में लिखल जाए कि आज पूरे देश कर बंगाल कर आदमी मने आज एक एक हज़ार रुपया के एसटी मने, एससी मने 1000 रुपया और 500 रुपया करके जनरल में पावे। और इकर लेकिन भी फॉर्म फिलअप कर काम हमरे मन कर चले के लागे। और एकर में एसटी सर्टिफिकेट कर जे रौरे बात करे के लागे, हमरे एसटी सर्टिफिकेट कर माने कोनो समस्या ना हो एकर, लेकिन हमरे मन चिंता भावना करे के लागी। हमरे मन मोर डिपार्टमेंट से भी मैं बात करे के लागी, मोर डीएम से, बीडीओ से भी बात करे के, एसडीओ से भी हाल में ही बात करे के लागी। काम भी शुरुआत हो जाए, हमरे मने असुविधा ना हो और बेसी भाग आदमी मने ही माने ये स्कीम के लेवे सकमा। एकर लेकिन हमरे मन विशेष हमरे नजर देवे के लागी।